अस्सलाम वालेकुम। जीअं जीअं लतीफ़ जी ॿोली जीअं त दोस्तो असांजा ॿ दोस्त आहिनि जेको सो कोटड़ी खां अताला लाशारी बलोच ऐं ॻोठ कड़ियो सॿड़ खान खां सेठ दादन चांडियो जेके ॾिसंदा बि आहिनि लाइक ऐं शेयर कंदा आहिनि। महिरबानी उन्हनि जी, महिरबानी सभिनि दोस्तनि जी, जेके असांजा पुराणा दोस्त आहिनि उन्हनि जी महिरबानी, जेके नवां दोस्त ॾिसनि था हाणे उन्हनि जी महिरबानी, छो जो तव्हांजी इहा मोहबत आहे। त दोस्तो ॻाल्हि ईअं आहे अॼु जेको सो असांजे वीडियो जो जेको मतिलबु आहे उहो आहे यानी कि इंसानु, यानी कि असांजे मुल्क पाकिस्तान में इंसान जो को बि वैल्यू कोन्हे को बि क़दुरु कोन्हे उहो कीअं त जॾहिं असां वटि इंसानु पैदा थो थिए न त पोइ उनखे कन में आज़ान त ॾिनी वेंदी आहे त उनखे इहो ॿुधायो वेंदो आहे त तूं मुस्लमान आहीं, मुस्लमान जे घर में पैदा थियो आहीं। पोइ जॾहिं उहो ॿारु वॾो थो थिए त पोइ उनखे एतिरी परेशानियूं थियूं थियनि जो यानी कि जवानी खां वठी यानी कि हुन पैदा थियण खां वठी मरण ताणी, यानी जवानी खां वठी कुराड़प ताणी हुनखे परेशानियूं हूंदियूं। उहे कीअं त जॾहिं हू जेको सो वॾो थी जॾहिं ॿाहिरि निकिरे थो पढ़े थो यानी कि या माल थो चाढ़े यानी कहिड़ो बि कमु करे थो त पोइ हुनखे इहा सम्झ में ॻाल्हि न आहे ईंदी त जेको सो मां मुस्लमान त आहियां पर आहियां मां कहिड़े तरीक़े जो, छो जो असां वटि मुलनि जेको सो एतिरो त कमु करे छॾियो आहे। तव्हां ॾिसो था त असांजो वाहिद मुल्क पाकिस्तान आहे जिन में मुलनि एतिरा त फिका विझी छॾिया आहिनि। हाणे ॻाल्हि हीअ आहे त हे जेको दरगाहनि ते हणनि था बम, इहे केरु आहिनि? इहे बि ज़रूरु मुला आहिनि न। हे दरगाह हणणु चवंदा इहो शिरक आहे, दरगाह ते था वञूं, हल चलो ठीकु आहे, हल हिननि जी ॻाल्हि मञीसीं। वरी ॿियो छा था कनि, जॾहिं रबियुल अवल ईंदो आहे त वरी जॾहिं निकिरंदा आहिनि जेको सो जुलूस वग़ैरह सुनी जेको सो कढंदा आहिनि जुलूस वग़ैरह जेको सो नबी साईं जी आमद ते, त वरी उन ते वरी ॿिया मुला एतिराज़ कंदा बाबा इहो सही न आहे, हल ठीकु हिननि जी ॻाल्हि बि हिते मञीसीं। वरी जॾहिं महरम ईंदो आहे त वरी जेको अहल शियत वारा जेको सो इमामनि जा ॾींहं मल्हाईंदा आहिनि, सम्झी त वरी के मुला अहिड़ा हूंदा आहिनि एतिराज़ कंदा आहिनि बाबा इहो बि ग़लति आहे। हाणे आख़िर सही आहे छा? यानी कि जेको असांजो ॿारु जेको सो नंढो जेको थी वॾो थो थिए उहो परेशान लॻो पियो आहे, उनजी उमिरि हिन परेशानी में ख़तमु थी वञे त मां थियां त थियां काॾे, मां कहिड़े पासे वञा। त ॻाल्हि हीअं आहे, हाणे जॾहिं क़ुर शरीफ़ हिकु आहे किताबु जेको अलाह ताला असांखे मोकिलियो, जेको उन खां अलावा असांजो पैगम्बर बि हिकु आहे जेको अलाह ताला मोकिलियो, ऐं सभिनी जो अलाह बि हिकु ई आहे। त पोइ असांजो छा ते जहिड़ो आहे? दोस्तो ही थोरी सोचण जी ॻाल्हि आहे, तव्हां ज़रूरु इन ॻाल्हि ते गौर कजो। छा आहे जो वाज़े त कोन्हे थियल न त कहिड़ो फ़िरक़ो सही आहे कहिड़ो न आहे सही। हाणे ॻाल्हि उहा ई सही हूंदी आहे जेका क़ुर में लिखियलु हूंदी आहे, जेका क़ुर में अचे थी हदीसुनि में अचे थी, ॻाल्हि उहा ई सही आहे। सो दोस्तो ॻाल्हि हीअं त हाणे असांखे हिननि वेड़ाए छॾियो इन में, हाणे इन में केतिरा ई माण्हू मरंदा आहिनि इंसान, यानी कि जेके बि माण्हू मरंदा आहिनि, जेके बम हणंदा आहिनि किथे जेको सो महरम में जेको सो नुक़सानु कंदा आहिनि, या 12 रबीउल अवल ते जो नुक़सानु कंदा आहिनि, या दरगाह ते नुक़सानु कंदा आहिनि, मरंदो कहिड़ा इंसान ई मरंदा आहिनि। पोइ उन में ख़बर न आहे कहिड़े कहिड़े फ़िरके जा आहिनि। सो दोस्तो हाणे अलाह ताला जेको सो क़ुर में चयो तव्हां अगरि हिकु इंसान खे मारियो सम्झो तव्हां पूरी इंसानियत खे मारियो। हाणे अलाह ताला क़ुर में इहो वाज़े कोन करे ॿुधायो आहे त हिकु मुस्लमान खे मारियो त पूरी इंसानियत खे मारियो, न, अलाह ताला असांखे चयो इंसान जे नाले। पोइ उन में मुस्लमान बि अचे थो, हिंदू बि अचे थो, क्रिश्चन बि अचे थो, जेको उन खां अलावा जेको सो ॿिया जेके बि आहिनि दुनिया में जेके बि मज़हब आहिनि, यानी कि सभु अचनि था उन में, यानी कि अलाह ताला इंसान जो ज़िक्र कयो आहे त इंसान तव्हां पाण प्यारु कयो, मोहबत कयो। इहो हाणे हे हक़मना को माण्हू मारींदा वतंदा आहिनि, हो चवंदा आहिनि हे सही आहे, हो था चवनि हो काफ़िर आहे, हो था चवनि हो काफ़िर आहे, हो था चवनि हो काफ़िर आहे। भई काफ़िर आहे केरु? ऐं अलाह ताला ॿियो बि चयो आहे त तव्हां भली को गैर मज़हब आहे न, तव्हां उनखे जेको सो काफ़िर नथा चई सघो जेसीं ताईं हू मरे नथो, उन काफ़िर न आहे चवणो। थी सघे सुभाणे मुस्लमान थिए थो, कलमो पढ़े थो, जेसि ताईं हू मरे तेसि ताईं तव्हां हुन काफ़िर नथा चई सघो। त असां वटि त हुनखे थो काफ़िर, असां मुस्लमाननि खे मुस्लमान काफ़िर पैदा कयूं, यानी कि असांजे मुल्क पाकिस्तान में जेके मुस्लमान उहे पाण परेशान आहिनि, त असां वञूं काॾे कंहिं वञूं, त ॿियनि मुल्कनि में इहो कोन्हे को।
हल इहा ॻाल्हि हिते छुटी। उहो त हाणे जेको जंहिंजो जेको जेको त आहे पंहिंजो फ़िरक़ो, उहो पंहिंजो पाण ॼाणे सभु को क़यामत ॾींहुं हिसाबु पाण ॾींदो। जंहिंखे सम्झ में जेका ॻाल्हि हुजे भली हले उहो, छो जो क़ुर शरीफ़ में सभु कुझु लिखियलु आहे। पोइ हाणे सम्झण वारा सम्झंदा हिन ॻाल्हि खे। बाक़ी हाणे मुलनि जे चवण ते असां बि कोन था हलूं त असांजो कहिड़ो फ़िरक़ो आहे उहा असांखे ख़बर आहे। बसि असां इबादत कयूं था, निमाज़ पढ़ूं था, क़ुर पढ़ूं था, ॿिया जेके ॿिए कम आहिनि जेके अलाह ताला चया आहिनि उहे कोशिशि कयूं था उन्हनि खे पूरे करण जो। बाक़ी ॿियो दुनिया पंहिंजो पाण में ई ॼाणे, असांजो कमु उन्हनि सां न आहे। त दोस्तो वरी ॿी ॻाल्हि वरी हूंदी आहे कहिड़ी, जेको सो असांजा जेके सो ज़ात ऐं पात, जेके असांजे क़बीला ऐं ज़ाती जहिड़ा जेके हूंदा आहिनि ज़ात पात ते, त जॾहिं इलेक्शन ईंदी आहे त पोइ इलेक्शन में त असां ॾिसूं था त पोलिंग ते जेको इहे जहिड़ा थींदा आहिनि, जेके एजेंट वेहंदा आहिनि उहे वेड़ाईंदा आहिनि, पोइ के शैतान हूंदा आहिनि के कीअं। हाणे ॻाल्हि हीअं आहे, हाणे खटण वारा वञी खटींदा ऐं विढ़ंदासीं असां पाण में, यानी कि जेके एजेंट वेहंदा उहे बि हिकु ॻोठ जा ई हूंदा ऐं थी सघे पाण माइट ई हुजनि, पर उहे पाण में विढ़ंदा। छो हाणे जेके खटण वारा उहे खटे वेंदा, हे पाण में विढ़ंदा, इलेक्शन त ख़तमु थी वेंदी, पोइ उन नुक़सान में थी सघे को माण्हू मरी पवे, को ध्यानु थी पए, त पोइ उहे उन ॻाल्हि खे उते ई माना जेको सो हे विढ़ी परे वञी पवंदा। इहो नथा सोचनि त इलेक्शन वरी बि ईंदी, पर अगरि को माण्हू मरी पियो त उहो वापसि कोन ईंदो, असां छाजे लाइ था विढ़ूं। ऐं इलेक्शन आहे वोट आहे जेको जंहिंखे बि ॾिए, छाकाणि त असां जेको थो वेही चमचागिरी कयूं, छो था वेही फशरी कयूं, हुनखे त जेको थो हुनखे था झलियूं, हुनखे चवंदा हेॾे वोट ॾे, हे पाण पेई विढ़ंदा, पोइ पाण में ज़ात पात जा झेड़ा शुरू थी वेंदा, पाण मिटनि जा झेड़ा शुरू थी वेंदा, पाण में सोटनि जा झेड़ा शुरू थी वेंदा। सो दोस्तो ईअं करणु न खपे। अगरि तव्हांखे पाण में गॾु रहणो आहे, इहे वोट वरी ईंदा, चाहे 4-5 साल पोइ वरी इलेक्शन थींदी, पर अगरि को माण्हू मरी पवंदो उहो वापसि कोन ईंदो। त दोस्तो अगरि वीडियो तव्हांखे अगरि पसंदि अचे त लाइक ऐं शेयर कजो, असांजो फेसबुक पेज अथव हुनखे फॉलो कजो। तव्हां दोस्तनि जी महिरबानी, जेके लाइक ऐं शेयर कयो था, महिरबानी।